नमस्कार, जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। मैं हूं रोहित अउ आप मन देखत हमर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, अभी दिसंबर के महीना आने वाला है, नवंबर के आखिरी दौर चलत हे अउ दिसंबर माह ला वैसे गुरु माह के रूप में मनाए जाथे। अउ गुरु माह मतलब बाबा गुरु घासीदास जी के जयंती 18 दिसंबर से चालू होके पूरा 31 दिसंबर तक चलथे, लेकिन सतनाम समाज ह पूरा दिसंबर महीना ला गुरु माह के रूप में मनाथे, त ओकर जयंती आने वाला है। एकर सेती हमन ह अभी जो जयंती में जो पंथी, चौका अउ जतना भी गुरु बाबा जी के सतनाम भजन है, वो गाना मन ला सुनथन। अउ वो जो गाने वाला है, उनकरो मन के घलो याद आथे, उनकरो मन के घलो सुरता होथे कि चलो उनकरो मन सन मिलते हैं। त अइसने हमर एक झन पंडित जी है, जेकर बारे में हम सुने रहेन कि तबीयत खराब है, चौका पूजा नहीं कर सकत है अभी, ऐसे कहिके। त ओकर से हमन ह अभी मिले बर आहन। आज हरे 23 नवंबर के, त ओकर से मिले बर आहन अउ ओकर से मिल के जानथन ओकर स्वास्थ्य के बारे में अउ ओकर अभी कैसे चलत हे पूजा पाठ, सतनाम भजन, बाबा गुरु घासीदास जी के चौका पूजा, जो वो कार्यक्रम देथे, वो कार्यक्रम मन कैसे चलत हे, का वो सचमुच में बंद कर दे हे, त ये सब के बारे में जानबो। त हम ह अभी ओकर से साक्षात्कार अभी लेबो, ओकर से साक्षात्कार होबो, ओकर से पूछबो ओकर तबियत के बारे में। त चलो आओ संगवारी, सबसे पहले मिलथन पंडित पन्नालाल कुर्रे जी से। आओ भैया, आज सुघर बाबा के जयंती मना लेथन। हौ जी। आवो हो आवो, आवो हो आवो। जागो हो जागो, जागो हो जागो। आवो हो आवो, आवो हो आवो। जागो हो जागो, जागो हो जागो। आज जयंती ये मना ले, मना ले, मना ले। पंडित जी, आप ला जय सतनाम। जय सतनाम डॉक्टर साहब। अउ आपसे मिल के बहुत खुशी लगिस हे, अउ आप ला ऐसे स्वस्थ देख के भी भारी खुशी लगिस हे। हाँ डॉक्टर साहब, बिल्कुल, बिल्कुल। है हाँ, नहीं? हाँ, हाँ। तो वो चीज मैं कहत रहे हूँ कि अभी ऐसे सुनती में आए रहिस हे हाँ। कि पंडित जी अभी चौका पूजा नहीं कर सकत हे, अभी पूजा पाठ में नहीं जात हे, कुछ तबियत खराब हो गई का? ऐसे हाँ। मतलब सुनती बात। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। नहीं डॉक्टर साहब, हाँ। तबियत तो अरे समुद्र हरे, हाँ, हाँ। अरे समय में कतना बेरा लहर आ जाथे, हाँ। तूफान आ जाथे, एकर कोई ठिकाना नहीं है जीवन की। हाँ, हाँ। लेकिन धन्य हो परमात्मा की मर्जी, बाबा गुरु घासीदास जी की कृपा। हाँ, हाँ। जेन आज मोला, मैं तो जीवन भर ठान ले हूँ डॉक्टर साहब कि प्राण, चाहे मैं जे गांव में चौका में जाहूँ, वहां भी अगर मोर प्राण निकल जाही, तो मैं कार्यक्रम दे बर नहीं छोड़ूं। अच्छा। हाँ। अभी मात्र एक हफ्ता, हाँ। एक हफ्ता भर कार्यक्रम मैं दे हूँ। हाँ। ओकर बाद अभी दो ठो कार्यक्रम अउ दे हूँ, अर्जुनी में और लोहार पथरा नाम के गांव में। अच्छा, अच्छा। हाँ, ये अभी 2-4 दिन पहले की बात है। हाँ। ओकर बाद में अभी 17, 18 और 19 दिसंबर के कार्यक्रम बुकिंग हवे। अच्छा, अच्छा। हाँ, मैं पूरा तरीका से स्वस्थ हूँ साहब, हाँ। डॉक्टर साहब। हाँ, हाँ। लेकिन आज कईयों के मुंह से मोला सुनना मिलत हवे। हाँ। कई झन मन, बाहर के आदमी मन गोठियाथे कि पंडित जी, आपके बारे में हम सुने रहेन कि आप ला बहुत ज्यादा मतलब सीरियस है और आप ला अपाहिज हो गए हैं, हाथ पैर नहीं चले, अच्छा। मुंह जबान नहीं चले, हाँ। आप चल नहीं सको। ये नाना प्रकार के मोला बात सुने बर मिलिस, हाँ। डॉक्टर साहब। वो बात ऐसे रहिथे पंडित जी, हाँ। नानचन बात रहिथे एक कनिका, अउ ओ मुंह, ओ मुंह ऐसे जाथे ना, हाँ। तो बात ह बढ़त जाथे। कोनो ह कहाथे नहीं गा तबियत खराब है, त एक आध झन कहाथे नहीं गा चल नहीं सकत है, अउ त एक आध झन कहाथे वो तो बिल्कुल खटियाच में। हाँ, बिल्कुल। बात ऊपर बात ह बढ़त जाथे। बिल्कुल, बिल्कुल डॉक्टर साहब, हाँ। ऐसने टाइप होइस ना, त हमू सुने बर मिलिस। हाँ। आप ले मिल के भी बढ़िया मोला अच्छा लगिस। और धन्य है आपके चैनल जेन मोला, मैं तो बार बार आपके चैनल ला धन्यवाद देना चाहता हूँ, जे मोर हर दुख सुख में और मोर कार्यक्रम ला, मोर संत मन ला आपके माध्यम से ही कोना कोना तक हमर छत्तीसगढ़ के का पूरा देश तक कोना कोना में ये मोर कार्यक्रम होवत हवे। हाँ, और जात हवे, सब संत मन सुनत हवे। हाँ, हाँ। मैं संत मन से यही निवेदन करता हूँ कि मैं हाँ अब भरपूर कार्यक्रम में जाए बर तैयार हूँ और मैं हाँ कार्यक्रम देत आत हूँ और देते रहूँ। डॉक्टर साहब। त ये बहुत समय बाद आपसे मिले, बहुत समय बाद साक्षात्कार होइस। बिल्कुल, बिल्कुल, त हाँ। मैं ये कहत हूँ, ये बीच में कोई नया रचना करे हो, ये बाबा जी की अभी जयंती आने वाला है, हाँ, तो कुछ रचना अच्छा सा अच्छा, अच्छा। अच्छा सुनाते हो। ठीक, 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 बहुत अच्छा साहब, डॉक्टर साहब। हाँ। बोल सतनाम गुरुदेव की जय, बोल परम पिता गुरु घासीदेव बाबा की जय, बोल सतनाम पिता की जय। सतगुरु आए अवलोक से दरी देह जग आज, जीवन बंध निर्वारिहौं बंदी छोर कहाय। अन्न पानी नहीं भखिन गर्भ लीन्ह अवतार, पांच तत्व तीन गुण मथि निर्गुण रूप समार। माता पिता नहीं तहाँ जन्म हमारा, धरती नहीं वहाँ पैर मड़ाए। अपने हाथ में मुड़ मुड़ा के निहरी गंगा नहाए। तो ना रही धरती ना रही आकाशा, ना रहे 9 लाख तारा। चंदा सूरज के जन्म नहीं भाई वो दिन भेष हमारा। सतनाम तो पेड़ भय निरंजन बन गए डार, तीन देव शाखा बने तो पत्र भय संसार। पत्र भय संसार होत है साहेब की जय जय, होत है साहेब की जय जय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। आवन भैया, आज सुघर गुरु बाबा घासीदास जी के जन्म जयंती 18 दिसंबर आने वाला है, जेन में आवो हो आवो, आओ मोर भैया हो, आओ, आवो हो आवो, जागो हो जागो, आज जयंती ला मना लेबो सदक, झंडा ले लहरा लेबो, आवो, आवो। आओ मोर दाई हो, आओ दीदी, आओ मोर भैया हो, आवो हो आवो, आवो हो आवो। आज जयंती ले मना लेबो सदक, झंडा ले लहराबो, आवो, आवो। आज जयंती ले मना लेबो सदक, झंडा ले लहराबो, आवो, आवो। भैया हो, आगे जयंती चलो झंडा ले लहराबो, गुरु के चरण में भैया माथ ले नवाबो। आगे जयंती चलो झंडा ले चढ़ाबुन, गुरु के चरण में भैया माथ ले नवाबो। महबू अमरावती घर जन्म लेके आहे, सत के झंडा दुनिया में बगराहे। महबू अमरावती घर जन्म लेके आहे, साधक झंडा जग जग बगराहे। आवो हो आवो, जागो हो जागो, आवो हो आवो। आज जयंती ले मना लेबो साधक, झंडा ले लहराबो, आवो, आवो। आवो, आवो, आवो भैया। भैया, सादा के झंडा ले लहराबो, जुरमिल जयंती ले मनाबो, आवो, आवो। गूढ़ महिमा हे गुरु घासी बाबा के, दुनिया में नाम ले कमाए। अड़बड़ महिमा हे गुरु घासी बाबा के, दुनिया में नाम ले कमाए। सांप चाबे बुधारू ल वो हर जिला के, सत के कर परचार। आओ, आओ मोर दाई हो, आओ, आओ, उही गुरु के जयंती मनाबो। सुंदर सादा के झंडा लहराबो मोर दाई हो। आवो हो आवो, जागो हो जागो, आज जयंती ले मना लेबो, सादा के झंडा ले लहराबो न, आवो आवो। आज जयंती ले मना लेबो, सादा के झंडा ले लहराबो न, आवो आवो। आवो हो आवो, आवो हो आवो। बहुत सुंदर, बहुत दिन बाद आपसे मुलाकात होइस, अउ आपके आलाप, आपके जो पेटी बजाए हो, सुन के बहुत मन प्रसन्न होगे। अउ त एक ही चीज मैं कहूँ, आप सदा दिन अइसने स्वस्थ रहो, अउ बढ़िया बाबा जी के आपके जो सतनाम मंगल भजन हे, आपके मुख से सुने बर मिले। नहीं, अउ बहुत अच्छा डॉक्टर साहब। अउ एक चीज अउ कहत हूँ। हाँ। अभी अउ एकर साथ साथ जैसे मानव समाज ला कुछ, हाँ, ज्ञान दे बर या शिक्षा, ऐसे कोई शिक्षाप्रद कुछ रचना करे हो तो नहीं, वो नहीं, सुनाओ। बहुत, बहुत अच्छा डॉक्टर साहब। हाँ, हाँ। एमा हवे, समाज ल मैं ही शिक्षाप्रद देना चाहत हूँ। हाँ। खासकर चौका जो कराने वाला मोर संत मन हे, हाँ, और चौका करने वाला संत हे, हाँ, ये दोनों के हे। हाँ। चौका के अर्थ होथे चौकस रहना। हाँ। अगर मान ले जाए हम पंडित लगा देन, हाँ, और पंडित लगा के चौका अपन घर में करवाथन, हाँ, और घर में चौका पुता हे और अपन मन रात भर सो गए, हाँ, पंडित जी बैठे रात भर, तो, हाँ, ये काम नहीं। नहीं होना। नहीं। हाँ। बल्कि चौका कराना है तो बढ़िया सुंदर 3 बजे, 4 बजे दिन के बढ़िया करवाओ, हाँ, शाम के, हाँ, और रात 10 बजे तक ले सुंदर, हाँ, कार्यक्रम के समापन कराओ, हाँ, आरती चौका पूजा कराओ और बढ़िया प्रेम से सब परिवार सुंदर भोजन पान करके आराम कराओ और पंडित जी भी आराम करही। हाँ। ये में सार्थक रही। हाँ। अरे चौका करा के तैं खुद चौकस नहीं रहे तो फिर का काम का काम के? बात ये है डॉक्टर साहब। अभी ज्यादातर ही होथे। हाँ। मतलब देखे बर मिलथे कि रात कन 10-11 बजे चालू होही चौका हा। अरे 12-1 बज जाथे डॉक्टर साहब। अउ चालू होही, ओकर बाद रात भर वहाँ बैठने वाला भी नहीं रहा, बिहनचा सबेरे होथे त सब झन आ जाथे। बिल्कुल, बिल्कुल। त का है, कभी-कभी अटपटा टाइप घलो लगथे, कई झन कथे घलो, "कैसे आप खुद मुंह जाके प्रसाद खात हो?" बहुत, बहुत अच्छा बात, बहुत अच्छा बात डॉक्टर साहब। हाँ। कोनो कोनो बात हरे। हाँ। बाकी देखो, मैं यहाँ तो यही बोलूँ कि भाई, जैसे पूजा करात है, तो पूजा करात 10-11 बजे, 12 बजे तक समापन करके। बिल्कुल, 5 घंटा तो कार्यक्रम तो यहाँ भी होही, हाँ। और 5 घंटा, 6 घंटा दिन मान भी 4 बजे बैठबो तब 10 बजे रात तक ले होही। आराम से 5 बिल्कुल, बिल्कुल होही साहब। 5 घंटा पूजा पाठ बहुत अच्छा बिल्कुल, बिल्कुल, और हाँ। सब सगा सोदर भी देखी। बिल्कुल, और बिल्कुल। ओकर साथ साथ, का है, कोई ला प्रॉब्लम भी नहीं होय ना रात में। बहुत अच्छा, बहुत अच्छा डॉक्टर साहब, यही बात तो मैं बोलना चाहत हूँ, हाँ। कि हमर संत मन ह सुंदर दिन बजे 4 बजे सुंदर, हाँ। चौका पूजा करवावे, हाँ। प्रारंभ कराए और बढ़िया 9-10 बजे रात तक ले, हाँ। अपन कार्यक्रम के समापन कराए, हाँ। और सुंदर भोजन पान करके बढ़िया आराम कराए। आराम। यही मैं संदेश देना चाहत हूँ। हाँ। और साथ साथ मोर अंतिम, हाँ। ये कार्यक्रम के समापन में, हाँ। डॉक्टर साहब, हाँ। हर इंसान ला, हाँ। वो गुरु के चरण के प्रति प्रेम होना चाहिए। जी। बाबा गुरु घासीदास के चरण के प्रति प्रेम होना चाहिए। हाँ, हाँ। हृदय से बाबा गुरु घासीदास ला लगा लेना चाहिए। हाँ, हाँ। और मैं तो यही बात के लिए मैं बार बार निवेदन करता हूँ, हाँ। कि सतनाम, सतनाम तोला विनय। हे पिता, हे सतनाम, हे गुरु घासीदास बाबा, सतनाम आज विनय है, जब प्राण तन से निकले। सतनाम आज विनय है, जब प्राण तन से निकले, जब प्राण तन से निकले, जब प्राण तन से निकले। हे मालिक, सदैव ये प्राण जब तक इस शरीर में है और निकलते दम तक आपके नाम इस श्वास में लग रहा है। जब प्राण तन से निकले, जब प्राण तन से निकले, सतनाम आज विनय है, जब प्राण तन से निकले, तेरे लिए जिएंगे, तेरे लिए मरेंगे, तेरे लिए जिएंगे, तेरे लिए मरेंगे। हे मालिक, बस ये जीवन आपके भरोसा है साहब, चाहे आप मार सकते हैं और आप जिया भी सकते हैं। तेरे लिए जिएंगे, तेरे लिए मरेंगे, इतना तो कर दे स्वामी। हे मालिक, इतना तो कर दे स्वामी, जब ये प्राण तन से निकले, सतनाम आज विनय है, जब प्राण तन से निकले। गुरुदेव तोला विनय है, जब प्राण तन से निकले। बहुत अच्छा, बहुत सुंदर भजन सुनाए हो आप। अउ आपके साथ मिलके हम लोग बहुत खुशी लगिस। जो हम ह निराश मन से हम निकले रहेन घर से, हाँ, आपसे मिले बर, हाँ, साहब, है नहीं, अभी आप ला देख के मन ह अउ एकदम प्रफुल्लित हो गे। अउ आप बहुत बहुत धन्यवाद जो उतना समय हम ला देव आप मन ह। आप ला साहेब गुरु सतनाम। सतनाम दादा, डॉक्टर साहब, मैं हा जैसे मोर अंगना में आए हो, तो मोर तरफ से मैं आप ला सुंदर सा अरे, एकर जरूरत नहीं है भाई, लेकिन आप सम्मान डॉक्टर साहब जी, आप ला मैं हा एक गरीब के भेंट ला स्वीकार करो डॉक्टर साहब। आप सम्मान दे के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप लोग, हाँ, प्रणाम है भाई। बहुत अच्छा डॉक्टर साहब जी। और जेन ला ए कार्यक्रम में अउ अपन ए 17, 18, 19 के कार्यक्रम लग चुके हवे डॉक्टर साहब, हाँ। बुकिंग हो गए हवे। हाँ। जेन ला अउ, हाँ। ऐसे तो 18 से 31 दिसंबर तक के आप बताओ कि गुरु पर्व है। हाँ। आप 31 दिसंबर के बाद भी अउ कभी भी आप बुकिंग करा सकते हो। मैं आपके अंगना, आपके घर, आपके द्वार तक जा करके ये कार्यक्रम ला मैं सफल कार्यक्रम देके आहूँ, यही आशा विश्वास के साथ मैं ए मंच से विदा लेता हूँ। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। भैया हो, यहाँ कोई जाति नहीं पाती है, सब मनखे खड़ा हो। वाह भाई। मोर तीर में आ जाओ मोर भैया हो। आओ भैया हो। ए भैया, ये एक जगह ये भैया, ये एक जगह।